प्रेस कॉन्फ्रेंस चालू हो गया ना? हाँ। हमन थोड़ा से लेट हन संगवारी हो। चलो, चलते हैं। सुपरस्टार मन आए संगवारी हो, तो साथ में संगवारी देख सकते हो, ये मन ला तो जानते सब, परिचय के मोहताज नहीं है। तो चलो आप मन ला बता देता हूँ हमारे चैनल के माध्यम से। तो चलो गोठ बात करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जाथन कहाँ? रावाभाटा ना, है ना? रावणभाटा, भाटागांव। रावणभाटा, भाटागांव। और वहाँ रखे गए हंडा मूवी के प्रेस कॉन्फ्रेंस किथे का? मीटअप वो, मीटअप, ओपन मीटअप रखे संगवारी हो। ए वीडियो तो आप मन ह बाकी अउ अदर दिन देखू, लेकिन आप मन जरूर आहू अउ हंडा मूवी देखे बर जरूर जाहू। अउ आज जाथन अमलेश भैया, अमृता, का का किथे तेकर मन से सबसे मिले बर जाथन संगवारी हो। वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ देखो वहाँ कैसे एंजॉय करथन, काकर काकर से मिलथन अउ मैं कैसे दिखत हूँ तेला कमेंट करके जरूर बताओ। तो हमन निकल चुके हैं संगवारी हो, आप मन देख सकते हो। मीटअप में जाए मीटअप में जाए बर। अब्बड़ पानी गिरत रहिसे। एकदम पानी गिरत रहिसे। अभी से रुकिस पानी है, मतलब पूरा छोड़े नहीं है। छोड़े नहीं, अभी बूंदा बांदी टपकत हे। तो संगवारी हो, देखथन वहाँ चल के का माहौल है, अउ कतना झन आए हे। पानी गिरत हे, कुछ आदमी मन ह, बेचारा मन पहुँच नहीं पाए हो पानी के वजह से। बहुत से मन जो चौक से एकदम लेकर से ना, ते मन नहीं पहुँच पाइस हे, काबर कि आज सुबह से ही पानी गिरत हे भाई, रुक रुक के, रुक रुक के पानी गिरत हे। अब वहाँ पहुँचे के बाद देखथन का माहौल है, कतका झन पहुँचे हे। देखो, रोड मन पूरा गिल्ला गिल्ला है। ये दिखा सामने, अभी हमन पहुँचे हन भाटागांव, पहुँच गए हैं संगवारी हो, बस स्टैंड यहाँ मीटअप होए रहिस ना? यहाँ मीटअप होए रहिस हे। एदे भाटागांव पहुँच गए, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए हैं मीटअप स्थल में और देख सकते हो यहाँ पे सब धीरे धीरे पहुँचत जात हे और जाम लग गए संगवारी हो, गाड़ी रखे के ज़्यादा व्यवस्था नहीं है, कार हमन खुद उतना दूर में पार करके आए हैं। देख सकते हो सब धीरे धीरे पहुँचत हे और यहू पहुँच गए हैं। और ये हरे, चलो मिलवाथन ना, अब आप मन ला मिलवाथन संगवारी हो लल्ली से। ये देखो, हेलो लल्ली, हाय कर दे। अभी पहुँचे आज, हैं? ऐसे। बेचारी पानी में भीगत आए संगवारी हो, पानी गिरत हे, इतना पानी गिरत हे। पानी नहीं भीगे हे, बीच में बैठे रहिस हे तो सौ सौ आए हे। चलो। तो चलो, ये दे रमन भाई ह भीग गए बेचारा, पोछत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत ही ज़्यादा पानी गिरे थी, हमन ह गाँव से आता पूरा भींगत भींगत, कपड़ा मन भी पूरा हुलिया बिगड़ गए हे। हालत खराब। देख सकत हव, हालत खराब हो चुके हे, मतलब। लल्ली सेफ है, लेकिन लल्ली पानी नहीं पड़े। ना भाई। हाँ। चलो आओ अंदर में है ना, फिर मिलथन। अरे भाई, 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 रोशन भाई मिल गए संगवारी हो। एती शिवम भैया मन तको मिल गए। जय जोहार भाई, जय जोहार भाई। जय जोहार, जय जोहार। हमार संगवारी मन मिलत जात संगवारी हो, देख सकते हो, है ना। तो चलो वीडियो में बने रहो। अभी ऐसने आप मन ला जम्मो हमर संगवारी मन सन मिलवाबो। रोशन भाई भी मिले हमर मन से, बहुत दिन बाद मिले हैं, हाँ भाई। है ना। तो लगे रहो वीडियो में, बने रहो, देखथन अंदर में अउ कौन कौन मिलथे हमन ला। तो संगवारी हो, ये रे मेन द्वार। जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप मन? जय जोहार भैया। नमस्ते। नमस्कार भैया, जय जोहार। चलो तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन अउ एंट्री करत हन। भाई मन मिलत जात हे सब संगवारी मन ह, है ना। तो चलो अंदर चल के देखथन अउ कौन कौन मिलथे हमन ला। ये माहौल है संगवारी हो, हंडा के पोस्टर लगे हे संगवारी हो, जगह जगह देख सकते हो आप मन ह। हाँ। मोनिका, आगे हो? के बजे आहो तुमन? के बजे आहो? हाथ देना टूरी। हाँ ना। ये दे, अउ हमर एक झन छत्तीसगढ़ के फेमस ब्लॉगर दीदी ह पहुँच गए हे, है ना? प्रेस कॉन्फ्रेंस चालू हो गए ना? हाँ। हमन थोड़ा से लेट हन संगवारी हो। तो चलो, चलते हैं। संगवारी हो, आज आए ना हमन रायपुर में संगवारी, जी हाँ संगवारी हो, ओपन मीटअप रखे हे हंडा मूवी के। तो हंडा मूवी के पूरा कास्ट मन आए, सुपरस्टार मन आए संगवारी हो। तो साथ में संगवारी देख सकते हो, ये मन ला तो जानते सब, परिचय के मोहताज नहीं है। तो चलो आप मन ला बता देता हूँ हमारे चैनल के माध्यम से। तो चलो गोठ बात करते हैं। सबसे पहले आप दोनों झन के जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पति भवन भाटागांव में ओपन मीटअप के कार्यक्रम रहिस हे संगवारी हो, हंडा फिल्म के। तो भैया, आप मन अपन परिचय दे दो दर्शक मन ला। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी, का का खात हस? ये चना, पुलाव चावल है, खावत हन, बहुत भूख लगत हे। अउ रायता घलो। रायता घलो है। तो संगवारी हो, हिमानी देखो, आके अकेला अकेला खाए बर बैठ गए, पूछिस भी नहीं है वाला। खाए पिए के बरोबर सुविधा है संगवारी हो, मस्त मजा आ गए। लल्ली, का सब्जी खात हस? का सब्जी खात हस, बता। बताना जी। चना। चना आलू खा। आई। रायता। बोल। तो संगवारी हो, फाइनली पूरा कार्यक्रम खत्म होने के बाद अमलेश भैया निकलत हे जाए बर। तो देख सकते हो कितना अच्छा माहौल रहिस हे, कितना लोग आए रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। तो जात हे भैया हा, बहुत टाइम हो गए हे और बहुत पब्लिक आए रहिस हे, जेकर वजह से बहुत ज़्यादा हमन वीडियो नहीं बना पाए हन अंदर में। आप मन देखे ही हो वीडियो में कितना ज़्यादा भीड़ रहिस हे, तो वीडियो बनात नहीं बनिस हे। तो संगवारी, तोला कैसे लगिस आज? चल ना आगे सामने। आज के मीटअप में मजा आ गया मोला, अच्छा लगिस। संगवारी हो, देख सकते हो अमलेश भाई हा अब निकलत हे, एकर गाड़ी आ चुके हे, तो जात हे भाई हा। अरे अमलेश नागेश भाई तो उधर खड़े यार, कोई नहीं चिन्हाते। देख सकते हो संगवारी हो, पूरा अमलेश भाई के कॉपी है, है ना? तो संगवारी हो, आज के वीडियो ला यही करथन समाप्त। चलो, धन्यवाद भैया, धन्यवाद बड़े भैया, बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया। एक बार हमारे चैनल में हाय कर दो संग भैया, वीडियो चालू, हाय कर दो एक बार। हाय, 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 हाय। ऐसा हो ना? हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, आज के गरिमा भी आए हे, गरिमा के बहन जानवी भी आए हे, जानवी भी आए हुए हे, गरिमा आए हे लेकिन अंदर में है। संगवारी हो, फाइनली मीटअप हो चुके हे खत्म, अउ अमलेश भैया यानी कि हीरो चले गए हे। ओकर बाद एक ठन हीरो हीरोइन हमर मन करा गे हे, एक ठन हीरोइन एदे बैठे हे, अउ हीरो हा देती है, कती हस का? कती हस? जय जोहार संगवारी हो, हाँ, संगवारी हो, अभी के ब्लॉग ला लाइक करो, शेयर करो, चैनल ला सब्सक्राइब करो, अपन खूब मया दुलार दो। जय जोहार, जय तो संगवारी हो, एकर मन के गाड़ी रहिस लेट, त हमन बोलेन चलो हमन आधा बीच तक छोड़ देथन बोल के, त हमन ला बैठार के लात हन। तो आज के ब्लॉग ला यही करथन समाप्त, मिलथन एक ठो नया ब्लॉग में।